सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते शारदा श्री शारदा स्तोत्र सरस्वती नम शुभवरदे कामरूपिणी विद्यारम्भ करिष्यामि सिद्धिर्भवतु मे सदा नमस्ते शारदा देवी काश्मीरपुरवासिनी नित्यां महाप्रार्थाय नित्या विद्यादानं च देहि मे श्रीराजराजेश्वरी नमः सर्वाय सर्वतीर्थात्मिके सर्वमन्त्रात्मिके सर्वतत्त्वात्मिके सर्वमुद्रात्मिके सर्वपीठात्मिके सर्वात्मिके सर्वचक्रात्मिके सर्ववर्णात्मिके सर्वविद्यात्मिके सर्वयोगात्मिके सर्वनादात्मिके सर्वशब्दात्मिके सर्वविश्वात्मिके सर्वदीक्षात्मिके सर्वशक्त्यात्मिके सर्वाय जगन्माते तृप्ते महावै पाहि मं देवी तुम्भ्य नमो देवी शुभं नमः नमस्ते शुमामये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्रगदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदा देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते महादेवी महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्त्यरहिते देवी आदिशक्ति महेश्वरी योगज योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते महालक्ष्मी देव्ये नमः महालक्ष्मी देव्ये नमः शूलसूक्ष्म महारौद्रि महाहोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनसिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेश्वरी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधर देवी नानालङ्कारभूषिते जगन्सिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते मालषष्टकसहस्रपटे नरभक्तिमानरं सर्वसृज्ञमोतिथि राज्यं प्राप्नोति सर्वदम् एककालपटे नित्यमहापापविनाशन द्विकलायं पटे नित्यमहाधान्यसम्मनित त्रिकालयं पटे नित्यमहाशत्रुविनाशन महालक्ष्मीर्भवे नित्यप्रसन्नवरदशुभम् इति श्रीमहालक्ष्मीस्तोत्रसम्पूर्णम् 18 शक्तिपीठ देवतं लङ्काय शङ्करी देवी कामाक्षी काञ्चिकापुरे प्रद्युम्ने शङ्करादेवी चामुण्ड क्रौञ्चपतने अलंपुरा जोगुलाम्बे श्रीशैले भ्रमराम्बिके हरिद्वारे कामरूपाय पीठवृत्तिके उज्जयिनी महाकाली प्रयागे माधवेश्वरी ज्वालाय वैष्णवदेवी वड्याने गिरिजादेवी माणिक्ये चित्रकूटे कोल्हापुर मारुमेक्ष वर्ण्याक्ष विशालाक्षी काश्मीरे तु सरस्वती अष्टदशसुतसहस्रवनमात्रेण मृत्युदरिद्रनाशनं सर्वकामफलप्रदं हरे कृष्ण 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 हरे हरे राम राम हरे हरे कृष्णार्पणमस्तु सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते नारायणी नमोस्तुते